नाज़रीन, मौसमियात खाते कराची समेत सॼी सिंध में 12 मई खां वधीक गर्मी जी अॻकथी कई आहे। मौसमियात खाते जो चवणु आहे त गर्मी जी लहर सॼी सिंध खे 12 मई ताईं पंहिंजी लपेट में आणे सघे थी, जेका 17 मई ताईं जारी रहण जो इम्कान आहे। मौसमियात खाते जो चवणु आहे त दादू, जैकबाबाद, लाड़काने, सखर ऐं ॿियनि इलाइक़नि में गर्मी पद 46 खां 48 डिग्री सेंटीग्रेड ताईं पहुची सघे थो, जॾहिं त हेठीं सिंध में गर्मी पद 43 खां 45 डिग्री सेंटीग्रेड पहुची सके थो। मौसमियात खाते मूजिब कराची में गर्मी की लहर में शिद्दत अचण जो इम्कान है। 13 खां 14 मई ताईं कराची में गर्मी पद 38 खां 40 डिग्री सेंटीग्रेड ताईं रहण जो इम्कान है। मौसमियात खाते जो चवणु है त गरम ऐं खुश्क मौसम भाॼियुनि, बाग़नि ऐं फसलनि ते दबाव विझी सघे थी। तंहिं करे हारी पंहिंजी फसलनि खे मौसमी हालतुनि मूजिब पाणी ॾियण जो बंदोबस्त कनि। मौसमियात खाते शहरनि खे सख्त गर्मी में सुबुह 11 वॻे खां शाम 4 वॻे ताईं गैर ज़रूरी घर खां ॿाहिरि न निकिरण जी हिदायत कई आहे।